अस्सलाम वालेकुम। हाज़िर तव्हां सां गॾु असां पंहिंजे नंबर 4th सेशन में जेको असांजो सिंधी स्टूडेंट नेटवर्क जे तरफ़ां सना जे प्लेटफॉर्म तां थी रहियो आहे। सभिनी खां पहिरियां मां इनवाइट कंदसि तव्हां मुश्ताक राजपुर खे त उहो कुझु वर्ड्स चवनि, उन खां पोइ वरी मां तव्हांखे स्पीकर्स जो इंट्रो ॾियां थी। थैंक यू। अदा मुश्ताक। महिरबानी अदी नीलोफर खमीसानी, तमामु वॾी महिरबानी तव्हांजी ख़ासि तौर ते बिकॉज़ ही चोथों सेशन आहे ऐं चइनि सेशन मां 3 सेशन जेके असांजा आहिनि तव्हां मॉडरेट कया आहिनि। सो ही जेको सफ़र शुरू कयोसीं सिंधी स्टूडेंट्स नेटवर्क जो अमेरिका जे अंदरि, नॉर्थ अमेरिका जे अंदरि, कैनेडा ऐं US में, उहो ॾाढो सुठो पियो हले। ऐं तमामु घणा जेके नौजवान इवन जेके अचणा आहिनि, जिन जूं एडमिशन अगस्त में थियणियूं आहिनि, सेमेस्टर फॉल में शुरू थींदो, उहे बि असां सां राब्तो कनि था पिया। ऐं जेका असांखे हेल्प हुजे थी उन्हनि खे लोकल कम्यूनिटी सां ॻंढणु, लोकल दोस्तनि सां उन्हनि खे मिलाइणु, उहो कमु जेको आहे SSN जा दोस्त जेके आहिनि, वॉलंटियर्स आहिनि, साना जा मेंबर्स जेके आहिनि, उहे कनि था पिया। ऐं अॼोको जेको मौज़ू आहे ऑब्वियसली उनखे तव्हां पाण इंट्रोड्यूस कराईंदो। मुंहिंजो फेवरेट मौज़ू आहे, थोरो जो मां लॉ न पढ़ियो आहे, पर ऑब्वियसली पाकिस्तान इंडिया जा सभु सियासी लीडर वकील हुया, हुनजे करे जेको इंट्रस्ट इन द लॉ आहे उहो शायदि साउथ एशिया जे पॉलिटिकल जीन्स में आहे। सो आई थिंक टुडे सेशन इज़ गोइंग टू बी वेरी इंटरेस्टिंग, ख़ासि तौर ते सिंध में उहे नौजवान जेके अमेरिका में लॉ पढ़णु चाहिनि था, त उनजो जो कैरियर पाथ छा आहिनि, कैरियर अपॉर्चुनिटीज़ कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि, ऐं ख़ुदि जेका स्टडी आहे उहा कीअं हिते थिए थी पई। ऐं मां हिन सेशन खां पहिरीं दोस्तनि सां ॻाल्हायो पिए त मुंहिंजो भई जंहिं माण्हूअ खे प्रैक्टिस जेको आहे पाकिस्तान में करणी आहे, उहो अमेरिका में अची छो पढ़े, हितां जा लॉज़ पढ़ण जो उनखे कहिड़ो बेनिफिट आहे। सो लॉट ऑफ रिलेवेंट क्वेश्चन्स आहिनि जेके आई होप कि अॼोके सेशन में पाण कवर कंदासीं। एंड आई वेलकम यू ऑल एंड आई थैंक अदी खमीसाणी एंड ऑल ऑफ आवर स्पीकर्स, अदा वसीम, अदा असद, अदा अली उनड, फॉर जॉइनिंग टुडे। ओवर टू यू अदी। थैंक यू। थैंक यू वेरी मच अदा मुश्ताक। अदा मुश्ताक मुंहिंजो नालो तव्हांखे अॻु में ई ॿुधाए छॾियो, नीलोफर खमीसानी। असांजो ही चोथों सेशन जंहिंजो असां टाइटल रखियो आहे लॉ स्टडीज़ इन अमेरिकन यूनिवर्सिटीज़ प्रैक्टिस एंड कैरियर। हिन में असां हिकिड़ी वसी फील्ड आहे लॉ, जेका पाकिस्तान ऐं अमेरिका में थोरी सी डिफरेंट आहे, उन जे बारे में असांखे इंफॉर्मेशन ॾियणु चाहींदासीं। असां वटि ज़बरदस्त क़िस्म जा 3 स्पीकर्स मौजूदु आहिनि जेके तव्हांखे एडमिशन खां वठी स्टोरीज़ ॿुधाईंदा हलंदा ऐं तव्हांखे गाइड कंदा त तव्हां अमेरिका लॉ स्टडीज़ जे लाइ कीअं अची सघो था या नथा अची सघो। जे ईंदव त अची कहिड़े तरह सां जॉइन कंदव, तव्हांखे कीअं पंहिंजी फील्ड चूज़ करणु खपे, तव्हांखे कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि जो ख़्यालु रखणु खपे। सो असां वटि स्पीकर्स में अॼु आहिनि वसीम चाचर, इलाही ह्यूज जेको आहे सो एक्सपीरियंस, इलाही ज़बरदस्त पर्सनैलिटी, इनरोल्ड आहिनि, सॉरी रजिस्टर्ड आहिनि इंडियाना बार में। ऐं वधीक तव्हांखे पाण बि पंहिंजो डिटेल्ड इंट्रोडक्शन ॾींदा। उन्हनि जी एजुकेशन जॉर्ज वॉशिंगटन यूनिवर्सिटी मां आहे। ऐं सेकेंड ते असां वटि स्टूडेंट आहिनि। स्टूडेंट में असां वटि आहे अली उनर, जेको जॉर्ज टाउन यूनिवर्सिटी मां आहे, ऐं असद सियाल जेको अमेरिकन यूनिवर्सिटी वॉशिंगटन DC में आहे। सो असां रेडी आहियूं। आई होप तव्हां बि रेडी हूंदव स्टोरीज़ ॿुधण जे लाइ, इंजॉय करण जे लाइ, ऐं इन हिकिड़ी फन लर्निंग जे लाइ, जंहिंमें तव्हां लर्न कंदव कैरियर जे बारे में ऐं प्रैक्टिस जे बारे में ऐं लॉ जी फील्ड जे बारे में। सो सभिनी खां पहिरियां मां इनवाइट कंदसि असद सियाल खे त उहो शेयर कनि पंहिंजी स्टोरी ऐं ॿुधाइनि कीअं हिते पहुता, कीअं चूज़ कनि लॉ फील्ड, मोटिवेशन किथां थी, किथां स्टार्ट वरितो। जी असद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां शुक्रगुज़ार आहियां सना जी टीम जो, मैडम नीलोफर जो ऐं साईं मुश्ताक राजपर साहब जो। ऐं मां शुरूआत करणु चाहींदुसि साईं इमदाद हुसैनी साहब जी शाइरी खां। साईं इमदाद हुसैनी साहब जेके आहिनि से पोएं साल ई जेको आहे सो सिंध मां लाॾाणो करे विया हुया। त उन्हनि जो ॾाढो हिकिड़ी 3 या 4 क्लास में हिकिड़ी नज़म हुई जेका मां शेयर करणु चाहींदुसि त पढ़ां ऐं लिखां हुनर पिणु सिखां, पढ़ां ऐं लिखां हुनर पिणु सिखां, वतन जो अञा नाव ऊचो कयां, ख़ुदाया चवां जो बि मां सच चवां, ख़ुदाया चवां जो बि मां सच चवां, कॾहिं कूड़ खे की न वेझो वञा, खणी हथ थो घुरां ए धणी, मिले सम्झ साञे मूंखे घणी। मुंहिंजो नालो असद अली सियाल आहे, वल्द तौफ़ीक़ अहमद सियाल। वालिद साहब जो नालो इन लाइ चवणु चाहींदुसि जो
जेका जफ़ाकश ऐं कावशूं जेके मुंहिंजूं हिते पहुचण जूं आहिनि उन में मुंहिंजे वालिद जो ऐं वालिदा जी दुआउनि जो हथु आहे। ऐं मुंहिंजी जेका प्राइमरी एजुकेशन आहे उहा हैदराबाद वीआईपी पब्लिक हाई स्कूल मां आहे। ऐं उन खां पोइ जेको आहे सो मां पंहिंजी जेका इंटरमीडिएट आहे उहा गवर्नमेंट बॉइज़ कॉलेज मां कई आहे। ऐं उन खां पोइ मुंहिंजो इंट्रस्ट हुयो शुरू में सीएसएस जी तरफ़ घणो रुझान हुयो। ऐं सिंध में हिकिड़ी मशहूरु हैदराबाद में हिकिड़ी अकेडमी आहे जेका सर मोहम्मद इदरीस भुट्टो साहब पढ़ाईंदा आहिनि। तो उते मां पढ़ियो बि आहियां, सीएसएस जी प्रिपरेशन बि कई हुई ऐं उते मां 2.5 साल पढ़ायो बि आहे। तो उन खां पोइ वरी मुंहिंजो जेको आहे हिकिड़ो इंट्रस्ट हुयो, मीन्स मुंहिंजो शागिर्दनि खां बि मां पुछंदो हुयुसि ऐं पंहिंजे उस्तादनि खां बि इन सवाल जी बारे में पुछंदो हुयुसि त जेका इज़ व्हाट इज़ द बेस्ट प्रोफेशन, तव्हांजो कहिड़ो बहितरीनु प्रोफेशन आहे। या उन सवाल खे वरी थोरो घुमाए फिराए ईअं पुछंदो हुयुसि त हू सर्व्स द कंट्री बेस्ट, केरु वधीक पंहिंजे मुल्क खे जेको आहे सो सर्व करे थो। त काफ़ी उस्तादनि खां बि राया मिलंदा हुया ऐं जेके शागिर्द आहिनि उन्हनि सां बि ॾाढो काफ़ी इन्हनि शयुनि ते बहस मुबाहिसो थींदो हुयो। ऐं मुंहिंजो इहो आहे यकीन आहे त वंस अ स्टूडेंट इज़ ऑलवेज अ स्टूडेंट। सो मां हमेशह पंहिंजे पाण खे शागिर्द उस्ताद रही करे बि हिकिड़ो शागिर्द वांगुरु पंहिंजे पाण खे रखियो आहे। छो जो करे सुकरात जो मशहूरु इहो आहे, सुकरात हिकिड़ी महफ़िल पार्लियामेंट जी हिकिड़ी महफ़िल में वेठा हुया त हुननि चयो त मां तव्हां सभिनी खां वधीक ॼाणा थो, छो जो करे मूंखे पंहिंजी जहल जी ख़बर आहे। तो जंहिंखे पंहिंजी इग्नोरेंस जी ख़बर आहे, जंहिंखे पंहिंजी ला इल्मी जी ख़बर आहे, उहो जेको आहे सो वधीक कामयाब ऐं जेको आहे सो माण्हू आहे। सो वापसि अचूं था उन ॻाल्हि ते लॉ जी तरफ़। त जेको आहे सो मुंहिंजो इहो सवाल हूंदो हुयो त जेको आहे सो कहिड़ो जेको आहे सो प्रोफेशन वधीक बहितर सर्व कंदो सोसाइटी में। सो लॉ हिकिड़ो अहिड़ो प्रोफेशन आहे जेको हिकिड़ो आज़ादु प्रोफेशन आहे, बजाए इंस्टेड ऑफ तव्हां ॿिया जेके बि प्रोफेशंस रखो उन्हनि में यू आर ड्यूटी बाउंड टू सर्व फ्रॉम 9 to 5। पर लॉ हिकिड़ो अहिड़ो प्रोफेशन आहे जंहिंमें तव्हांजी डेली डे ग्रूमिंग आहे, पर्सनल ग्रूमिंग आहे। उन खां अलावा तव्हांजा जेके आहिनि से प्रैक्टिकल एक्सपीरियंसिस थियनि था जिन मां तव्हां जेको आहे सो सोसाइटी खे प्रैक्टिकली ग्रास रूट लेवल ते सर्व करे सघो था। तो मुंहिंजो लॉ में इंट्रस्ट उन खां पोइ सीएसएस जी प्रिपरेशन जे दौरान ई मुंहिंजो जेको आहे सो थियो हुयो। ऐं पोइ मां हिते जेको आहे सो उन प्रोफेशन में फर्स्ट ईयर जो जॾहिं मां लॉ जो एग्ज़ाम ॾेई छॾिया त पोइ मां प्रैक्टिकली जेको आहे सो लॉ जी फील्ड में जॉइन करे छॾियो। ऐं साईं नूरुल कुरैशी साहिब जेके आहिनि से हैदराबाद जा लॉ फर्म जा आहिनि, हिननि जा हैदराबाद बार एसोसिएशन जा प्रेसिडेंट बि रही चुका आहिनि। साईं नूरुल कुरैशी थिया, साईं तारिक अहमद शाह थिया। तो इहे वरी जेके आहिनि से साईं क्रिमिनल लॉ जा एक्सपर्ट आहिनि। ऐं जेको आहे सो तो उन्हनि जी गाइडेंस में रही करे मूंखे घणो कुझु सिखण लाइ मिलियो त लॉ जेका आहे सा कीअं आहे या छा आहे। सो पहिरीं मुलाक़ात मुंहिंजी साईं नूरुल कुरैशी सां लॉ जे बारे में थी हुई त साईं साईं जेको आहे सो हिकिड़ो जुमिलो ॾाढो सुठो चयो हो जेको मूंखे अॼु ताईं यादि आहे। त साईं चयो त एडवोकेट इज़ बीइंग पेड फॉर हिज पेशेंस। तो जेका जंहिंमें जेतिरो घणो वकील जी जेका आहे सा पेशेंस तव्हांजी इलाही जज कई वेंदी आहे। तव्हांजे जज जे अॻियां तव्हांखे पंहिंजी जेका कीअं तव्हां सफ़ाई ॾियो था, कीअं तव्हां केस खे प्रेज़ेंट कयो था, कीअं तव्हां पंहिंजे क्लाइंट खे बि, छो करे क्लाइंट्स बि तव्हांखे अहिड़ा जेके आहिनि से मिलंदा आहिनि जेके कॾहिं किन खे पैसा न हूंदा आहिनि, कॾहिं किन खे जेको आहे सो मीन्स जेको चाहींदा आहिनि पिया त असांखे जल्दी हिकिड़ी रेमेडी मिले। सो यू हैव टू डील विथ ऑल द थिंग्स त तव्हां कीअं हिकिड़े क्लाइंट खे फेस कयो था, कीअं तव्हां जज खे कीअं केस खे रिप्रेज़ेंट कयो था। ऐं जज बि जेकॾहिं तव्हां जज जी बि अक्यूमेंट खे तव्हांखे सम्झणो आहे, मीन्स हिकिड़ो तव्हांखे हिकिड़ो प्रैक्टिकल मेंबर ऑफ सोसाइटी थी करे तव्हांखे हर जेको आहे सो मामला फ़हम थी करे तव्हांखे उन्हनि शयुनि खे सही सही तरीक़े सां रखिणो आहे।
सो असांजो जेको एसोसिएशन आहे लॉ स्टडीज़ एंड प्रैक्टिस जे बारे में, सो मां उन सवाल ते अचणु चाहींदुसि त जेको आहे सो असांजा जेके स्टूडेंट्स आहिनि, जेके क्यूरियस आहिनि, जेके लॉ में अचणु चाहिनि था या हुन में फील्ड में अचणु चाहिनि था, मुंहिंजी जेका ही सा लास्ट बैच हुई जेका 3 इयर्स प्रोग्राम जी हुई, हाणे जेका आहे सा पाकिस्तान में 5 इयर्स जेको आहे सो लॉ जो सेशन जेको आहे सो शुरू थी चुको आहे। गुज़िरियल तक़रीबन 2018 जी मुंहिंजी लास्ट बैच हुई, त 19 खां 5 इयर्स लॉ जो प्रोग्राम कयो वञे थो। तो हाणे फ़र्क़ु इहो बीहे थो त हिते असांजे जेको आहे सो जॾहिं खां असां अंग्रेज़नि जी हुकूमत असां ते रही, त असां जेको आहे सो बैरिस्टर एट लॉ खे वधीक असां हो ॾिनो आहे, इम्पोर्टेंस ॾिनी वई, या असांजो जेको लॉ जेको आहे सो असां वन ऑफ द कॉलोनी ऑफ जेको आहे सो ब्रिटिश कॉलोनी असां रहिया आहियूं। सो उन जे करे असांखे जेको अंग्रेज़नि कानून ॾिनो उहो ई असां उनखे फॉलो कंदा आया आहियूं, ऐं असां वरी अॻिते पंहिंजी जेका हिकिड़ी शइ मुआशरे में पंहिंजे लाइ हिकिड़ो स्टेटस सम्झूं था, त उहो असां बैरिस्टर एट लॉ खे प्रेफरेंस ॾिनी आहे। पर जीअं त अॼु असांजो जेको सेशन जेको आहे सो अमेरिकन लॉ स्टडीज़ ऐं हुन जे बारे में आहे, त उन जे लाइ मां तव्हांजी इन ॻाल्हि ते रोशनी विझणु चाहींदुसि त जेका आहे सा जेको यूके जो लॉ आहे उहो काफ़ी डेवलप करे वियो आहे, जॾहिं त असां वटि उहो पुराणो जेको असांखे जेको अंग्रेज़ असांखे ॾेई विया हुया, त उहो स्टिल उहो ई हले थो पियो, ऐं उन में तमामु रेयर बेसिस ते या तमामु थोरे पैमाने ते चेंजिंग आई आहे। बाक़ी जेका आहे सा एतिरी घणी चेंजिंग न आई आहे। सो प्रैक्टिस जे लेवल ते यूके जो बि लॉ हाणे जेको आहे सो असांजे लॉ खां या जेको हुनजी जेका हुन जेके अमेंडमेंट्स जेके आहिनि सो उन्हनि खां असां चेंज करे आया आहियूं। तो असांजे हिकिड़ो ग़लति कॉन्सेप्ट रखियो वियो आहे त जेको यूएस लॉ आहे सो टोटली इंटायरली डिफरेंट आहे, ऐं असां जेकॾहिं उनखे पढ़ी अचूं था त पोइ असांजो उहो फ़ाइदे जो न थींदो। तो उन ॻाल्हि ते इहा ई ॻाल्हि मां चवणु चाही पे त जेको यूके जो जेको आहे लाइफ सेंसर हलिया, तो यूके जो जेको लॉ आहे सो उन में बि काफ़ी चेंजिंग्स अची चुकियूं आहिनि, जंहिंजे करे तो बेसिक हुनजो जेको मोटिव आहे उहो इहो ई आहे त जेको बैरिस्टर जेको यूके में करणु वञे थो, बैरिस्ट्री करणु वञे थो, उनखे उहे उनजे ग्रूम उनजी पर्सनैलिटी खे जेके उहो ग्रूम कनि था, या उनखे जेको प्रेज़ेंटेशंस कराइनि था, या उनखे जेको रीडिंग लिसनिंग राइटिंग ऐं जेको उनजी कॉम्प्रीहेंशन ते जेको हो ॾियनि था, फोकस ॾियनि था, उहो मेन इम्पोर्टेंस रखे थो, जेको साॻियो ई असांजी जेका आहे सा अमेरिकन जेकी यूनिवर्सिटीज़ आहिनि जंहिंमें असां मास्टर्स करणु वञूं था या असांजा जेडी करणु वञूं था, जीअं अदा अली उनड़ आहिनि, ऐं असांजा दोस्त अदा वसीम चाचड़ आहिनि जेके प्रैक्टिसिंग अटॉर्नी आहिनि। त उहे जेके आहिनि से उन्हनि जो इहो आहे त तव्हांजो जेको आहे सो साॻे ई तरीक़े सां जेको वधि में जेको टफेस्ट दुनिया में जेको तालीम खे कंसिडर कयो वञे थो, उहो यूएस में कंसिडर कयो वञे थो, छो जो करे हुनजो जेको तरीक़ेकार पढ़ाइण जो आहे उहो काफ़ी शागिर्द खे एबिल करे थो, जो हो पंहिंजे पर्सनैलिटी खे ग्रूम करे, ऐं हो पंहिंजा जेके स्किल्स हुन में जेके आहिनि उहे हुनखां जिन खे जेको आहे सो हुनखे अहिड़ी एक्सरसाइज़िस कराइनि था जिन मां हो हुनखे पंहिंजे स्किल्स जी ख़बर पए, ऐं पोइ हुन पंहिंजे स्किल्स ते वर्क कनि। जीअं हाणे असांजो लॉ में असांजो इहो हूंदो त क्रिमिनल लॉ में असांजे जेको आहे सो मेडिकल जूरिस्प्रूडेंस जी काफ़ी ज़रूरत पवंदी हुई, जंहिंमें असां ॾिसंदा हुआसीं त आया हे जेको मर्डर कमिट कयो वियो आहे, वेदर इट इज़ अ मर्डर और इट्स अ सुसाइड। सो उन्हनि में जेके असां जेको नंढी नंढी बारीक शयूं जेके असां ॾिसंदा हुआसीं, उहे जेके असांजा मेडिकल जूरिस्प्रूडेंस जा जेके किताब आहिनि उहे असां जेके आहिनि से जेके अमेरिका जा ऑथर्स आहिनि उन्हनि खां असां हो कया आहिनि। सो चवण जो मक़सदु इहो हुयो त जेको यूएस जो जेको लॉ आहे उहो ऐं यूके जो जेको लॉ आहे उहे ॿई हिकिड़े पाकिस्तानी शागिर्द जे लाइ बिल्कुलु इंटायरली डिफरेंट आहिनि। भली पोइ उहे यूके में बैरिस्टर थी अचनि, पोइ बि हो यूके जे लॉस खे हिते अचे इम्प्लीमेंट नथा करे सघनि। हा, बट बीइंग अ बैरिस्टर छा फ़र्क़ु आहे ऐं बीइंग अ अटॉर्नी एट लॉ छा फ़र्क़ु आहे, त उन जो मां तव्हांखे इहो सम्झाइणु चाहींदुसि या इहो इन ॻाल्हि ते रोशनी विझणु चाहींदुसि त इहा जेका आहे सा असांजी पर्सनल ग्रूमिंग जे बारे में, असांजे पर्सनल
स्किल्स जे बारे में इहा जेका आहे सा कोशिश आहे त असां कीअं पंहिंजे पाण खे रिप्रेज़ेंट कयूं या प्रेज़ेंट कयूं। जीअं हिते मां पढ़ां थो पियो, अमेरिकन यूनिवर्सिटी जेका आहे सा वन ऑफ द बेस्ट लॉ स्कूल आहे। ऐं हिन में असांखे जेके मौक़ा मिलनि था त हिन में इट इज़ वन ऑफ द बेस्ट लॉ स्कूल फॉर क्लिनिकल ट्रेनिंग। त हाणे क्लिनिकल ट्रेनिंग इहा ई आहे त जंहिंमें हिकिड़ा जजिस वेहंदा, हिकिड़ी कोर्ट रूम हूंदो, ज्यूरी हूंदी, ऐं असांखे हो प्रैक्टिस कराईंदा उन्हनि शयुनि जे बारे में, या ट्रायल एडवोकेसी स्किल्स जे बारे में असांजे ते उन्हनि ते हो कमु कंदा त जेको आहे सो ट्रायल हलंदो कीअं, ॻाल्हाइबो कीअं, केस प्रेज़ेंट कीअं कबो, जज खे कीअं डील कबो, ऐं पंहिंजे जेको तव्हांजो डिफेंडेंट पार्टी आहे उन्हनि जे मौक़िफ़ खे जेको आहे सो तव्हांखे कीअं जेको आहे सो हुनजे जवाब हुननि जे जेको आहे सो जवाबु कीअं ॾियणो आहे। सो बेसिकली इहो सॼो असांजी पर्सनल ग्रोथ ऐं असांजी पर्सनल स्किल्स ऐं असांजी पर्सनल ग्रूमिंग जे बारे में आहे। ऐं उन मां जेको आहे सो दुनिया में इहो रिसर्च थी चुकी आहे त जेको आहे सो यूएस जो जेको स्टडी पैटर्न आहे उहो टफेस्ट आहे, ऐं उन में पोइ वधीक जेको आहे सो शागिर्दनि खे क्रिटिकल एनालिसिस ते हुनजो ज़ोर ॾियनि था ऐं हुनखे ग्रूम कनि था। तो मुंहिंजी बि इहा ई हूंदी असांजे जेके सिंध जा जेके नौजवान शागिर्द आहिनि या शागिर्द नौजवान ई थींदो आहे, पोइ भली उहो 50 सालनि जो हुजे या 60 सालनि जो हुजे। सो so, जीअं असांजे LLM मां कयां थो पियो त हुन में असांजे हिकिड़ो साउथ कोरिया जो दोस्त आहिनि गुचांग। तो उहे जेके आहिनि से ही 50 years old, ऐं ॿिया वरी हिकिड़ा अमेरिकन आहिनि जेके 60 year old आहिनि। सो फॉर एजुकेशन देयर इज़ नो एज। जीअं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त सीक नॉलेज फ्रॉम क्रेडल टू ग्रेव। सो इल्मु पढ़ायो जेको आहे सो पींगे खां वठी क़बर ताईं। तो इल्म जी का हूअ नाहे, एंड नाहे। सो हाणे वरी वापसि ॻाल्हि हिन ते अचूं था त लॉ स्टडीज़ ऐं प्रैक्टिस जे बारे में त छा शागिर्द खे खपे थो जेको हिते इंटरेस्टेड आहे जेको आहे सो US लॉ जे बारे में। तो इहो आहे त तव्हांखे बिफोर गोइंग टू हिकिड़ो कॉन्सेप्ट आहे त जे स्टूडेंट्स जेके आहिनि से JD जे लाइ वेंदा आहिनि, जूरिस डॉक्टर जे लाइ। सो जूरिस डॉक्टर इज़ इक्विवेलेंट टू LLB। ऐं जूरिस डॉक्टर जेका आहे उहे बेसिकली जेके असांजा जेके दोस्त आहिनि जेके अमेरिकन्स आहिनि, अमेरिकन नेशनल्स आहिनि, उन्हनि खे वधीक प्रेफरेंस ॾींदा आहिनि त उहे इन में जेके आहिनि से जूरिस डॉक्टर खे प्रोसीड कनि। पर जेके आहिनि से जेके असांजा मीन्स जेके फॉरेन अटॉर्नीज़ आहिनि उन्हनि खे इहो चवंदा आहिनि त तव्हां LLM जी तरफ़ वञो। LLM जी तरफ़ वञण जो हुनजो रीज़न इहो हूंदो आहे त जस्ट आफ्टर डूइंग योर LLM तव्हां जेको आहे सो स्टेट बार एग्ज़ाम में तव्हां जेको आहे सो अपीयर थी सघो था। ऐं स्टेट बार एग्ज़ाम खे पढ़ण खां पोइ, स्टेट बार एग्ज़ाम खे तव्हां जेको आहे सो पढ़ण खां पोइ तव्हां जेको पास करण खां पोइ तव्हां जेको आहियो सो हुन में 3 स्टेट्स आहिनि जिन में तव्हां प्रैक्टिस करे सघो था। हिकिड़ी न्यूयॉर्क आहे, कैलिफोर्निया आहे, ऐं ॿियो लुजियाना आहे। तो इन्हनि 3 स्टेट्स में तव्हां आफ्टर डूइंग योर LLM तव्हां जेको आहे सो अटॉर्नी एट लॉ बि चवराईंदो, ऐं तव्हांजो स्कोप इहो हूंदो त तव्हां जेको आहे सो 3 स्टेट्स में जेको आहे सो प्रैक्टिस करे सघो था। उन खां पोइ तव्हां जेको आहे सो यू कैन एनरोल योर सेल्फ इन SJD। ऐं जेका SJD आहे इट इज़ इक्विवेलेंट टू PhD। जेका असां पाकिस्तान में PhD कयूं या कंहिं मुल्क में PhD कयूं, उहा जेका आहे इक्विवेलेंट आहे SJD जे। सो आफ्टर डूइंग योर LLM ऐं उहो बि तव्हांजे हुनजे क्रेडिट्स ते ऐं तव्हांजी उन एकेडमिक स्कोर्स ते त तव्हां कीअं एकेडमिक कीअं परफॉर्म कयो आहे उन ते बि हिकिड़ो क्राइटेरिया रखंदा आहिनि। सो आफ्टर डूइंग योर LLB तव्हां जेको आहे सो यूनिवर्सिटीज़ में जेको आहे सो अप्लाई करे सघो था। ऐं मुंहिंजी इहा हूंदी त तव्हां जेको आहे सो पब्लिक यूनिवर्सिटीज़ में वञो त उन लाइ बहितर आहे, छो करे रीज़न इहो आहे त उनजी जेका फीस स्ट्रक्चर आहे उहो जेको आहे सो अफोर्डेबल आहे इंस्टेड ऑफ जेको आहे सो प्राइवेट यूनिवर्सिटी। त जीअं अमेरिकन यूनिवर्सिटी हीअ आहे त हिन में मां अप्लाई कयो हो त मूंखे जेको आहे सो 18,000 स्कॉलरशिप मिली। बाक़ी जेको आहे इन में मुंहिंजा 8 क्रेडिट्स वेव थिया, ऐं जेको आहे सो मूंखे बाक़ी जेके आहिनि से 16 क्रेडिट्स पे करणा पिया। पर उहे जेके 16 क्रेडिट्स बि आहिनि उहे काफ़ी मुंहिंजे लाइ जेके आहिनि से मुश्किल थियनि था, छो करे इहा प्राइवेट यूनिवर्सिटी आहे। सो उन जे करे
मां सिंधी पंहिंजे शागिर्दनि खे या पंहिंजे दोस्तनि खे सभिनि खे इहो चवणु चाहींदुसि त तव्हां पब्लिक यूनिवर्सिटी खे वधीक प्रेफरेंस ॾियो। हा, अप्लाई करण में जेको आहे इहो आहे त तव्हांजो अप्लाई करण लाइ मां तव्हांखे इहो चवंदुसि त तव्हांखे पंहिंजी SOP जेका स्टेटमेंट ऑफ पर्पज़ आहे उन ते तव्हांखे कमु करणो पवंदो। तो उन में इलाही असांजी जेका आहे सा मिसकॉन्सेप्शन या हूंदी आहे त उन में जेको आहे SOP ते तव्हां जेको आहे कमु कयो त तव्हां हाउ यू हैव टू कैश योर सेल्फ, तव्हां पंहिंजे पाण खे कीअं रिप्रेज़ेंट कयो या तव्हां पंहिंजे पाण खे कीअं जेको आहे पेश कयो। ऐं जंहिं बि यूनिवर्सिटी में तव्हां अप्लाई कयो था उन्हनि जूं डिटेल्स तव्हां ॾिसी वठो त हिन जूं कहिड़ियूं कहिड़ियूं डिटेल्स आहिनि ऐं हिन जा कहिड़ा कहिड़ा प्रोफेसर्स आहिनि। सो यू आर सपोज टू मेंशन ऑल अबाउट दोज़ some professors and the some जेको आहे यूनिवर्सिटीज़ जा जेके आहिनि जीअं जीअं हीअ अमेरिकन यूनिवर्सिटी हुई उन जो इहे जेका आहे मशहूरु आहे क्लिनिकल ट्रेनिंग जे बारे में ऐं ट्रायल एडवोकेसी जे बारे में। त मां पंहिंजी SOP में उन्हनि ॿिन्हिनि शयुनि जो ज़िक्र कयो हो ऐं उते जा जेके मशहूरु प्रोफेसर्स आहिनि जिन फील्डुनि जो मुंहिंजो इंट्रस्ट हुयो उन्हनि खे बि मां हाईलाइट कयो ऐं उन्हनि प्रोफेसर्स खे बि मां हाईलाइट कयो। इन जे करे ई मूंखे इहा आहे इहो कॉन्फिडेंस आहे त बिकॉज ऑफ दैट SOP मूंखे जेका आहे स्कॉलरशिप बि हुन जेका आहे 8 क्रेडिट्स ॾिना ऐं हुन मूंखे जेका आहे एडमिशन ॾिनी। Zabardast, Asad. Actually, yes, we are running out of time. So, Zabardast information now. Ilahi suठी information ॾिनी. So, without wasting a second, असां पंहिंजे ॿिए स्पीकर खे इनवाइट कंदासीं। वसीम चाचर अटॉर्नी आहिनि जेको हिते इंडियाना में। So, अदा वसीम। भेण अस्सलाम वालेकुम। थैंक यू मूंखे तव्हां चांस ॾिनो हिते हिन टॉपिक ते ॻाल्हाइण लाइ। मां इहो अमेरिका में स्टूडेंट्स कीअं अचनि या हिते कानून जी लॉ जी तालीम हासिल करनि उहो असद ऐं अली भाई जेको आहे वधीक सुठो ॿुधाईंदा। मां पंहिंजी प्रेज़ेंटेशन खे फोकस रखंदुसि जेका हिन महिल लाइसेंस्ड अटर्नीज़ आहिनि पाकिस्तान में ऐं हुननि जो अगरि शौक़ु आहे अमरीका अचण जो त हो हिते अची कीअं प्रैक्टिस करे सघनि था। मां हुन ते फोकस रखंदुसि पंहिंजो। मुंहिंजो नालो जीअं तव्हां चयो वसीम चाचड़ आहे। सखर खां मुंहिंजो तालुक़ु आहे। मां इस्लामी साइंस कॉलेज सखर मां पढ़ियुमि ऐं पोइ अमेरिका आयुमि। हिते जीअं मोस्टली माण्हू पंहिंजी लाइफ शुरू करनि था ऑड जॉब्स करे, ईअं मां बि हिते पंहिंजी लाइफ शुरू कई ऐं घणो अर्सो बसि कमु करे गुज़र सफ़र कयुमि पे। पोइ बसि ख़्यालु आयो त हिते तालीम हासिल करणी आहे ऐं हिते रहणो आहे त पोइ हिते जो ई तालीम माण्हू हासिल करे ऐं सम्झे त इहा माण्हू कीअं सोचनि था कीअं रहनि था। त पोइ मां हितां ई पंहिंजी हिते कम्यूनिटी कॉलेज हूंदा आहिनि उहा जीअं नंढा कॉलेजिस हूंदा आहिनि यूनिवर्सिटीज़ थोरा वॾा थियनि थियो माने फुल थियनि वॾियूं त मां कम्यूनिटी कॉलेज में दाख़िलो वरितो ऐं मूंखे ॿार बि हुया ऐं जेको आहे सुबुह जो मां जॉब कंदो हुउसि ऐं शाम जो जेको आहे पढ़ंदो हुउसि ऐं सो ईअं 2 साल ईअं गुज़ारियमि। पोइ शौक़ु थियो त यूनिवर्सिटी मां कंप्लीट बैचलर कजे। पोइ ईअं मां वरी जॉर्ज वाशिंगटन यूनिवर्सिटी आहे असांजी वाशिंगटन DC में, हुते मूंखे दाख़िला मिली वियो, एडमिशन मिली वई ऐं पंहिंजो थोरी स्कॉलरशिप बि मिली वई। सो मां ॿार वठी पंहिंजो एरिज़ोना मां DC अची वियुसि। हिते मां पंहिंजी बैचलर पूरी कई। पोइ हिन दौरान जॉब बि हलंदी रही ऐं पंहिंजो शौक़ु थियो कानून पढ़ण जो। छो कानून जी फील्ड जेका आहे तमामु वास्ट फील्ड आहे। हिन में सिर्फ़ु इहो न आहे त तव्हां कोर्ट में प्रैक्टिस कयो। अमेरिका में कानून जे लाइ तव्हां जीअं इन हाउस काउंसिल्स थियनि था उहा पंहिंजे अंदरि ई कंपनीज़ एडवाइज़ कंदियूं आहिनि कीअं जेको आहे कंपनी खे कमु करणु खपे ऐं कंसल्टिंग फील्ड थियनि थियूं, कंप्लायंस आहे, रेगुलेटरी आहे। तमामु हिकिड़ी फैसिनेटिंग फील्ड आहे। हुन में सिर्फ़ु जेको आहे असांखे कोर्ट न वञिणो पवंदो आहे। असांजी जेका हिते वकील आहिनि उहो तव्हांखे तमामु माने हिकिड़ी सर्टन क्लास आहे जेका कोर्ट वेंदी आहे। मोस्टली अहिड़ा वकील आहिनि जंहिं करे ज़िंदगी में कोर्ट ॾिठी न आहे ऐं तव्हांखे शायदि इहो ॿुधी हैरानगी थिए त असांजे जेका सुप्रीम कोर्ट में जेका जज वेठा आहिनि जेका जस्टिसिस आहिनि हुननि मां बि खोड़ अहिड़ा जस्टिसिस आहिनि जंहिं करे प्रैक्टिस कोर्ट में न कई आहे ऐं उहा एज़ अ कंसल्टेंट या एज़ अ कंप्लायंस या हिन फील्ड्स में रहिया आहिनि या प्रोफेसर रहिया आहिनि ऐं पोइ जेको आहे ईअं करनि था पिया। त असांखे कॾहिं अहिड़ा वकील आहिनि जंहिं ज़िंदगी में कोर्ट न ॾिठी ऐं उहे वकील बि आहिनि प्रैक्टिस बि करनि था। सो असांजी फील्ड थोरी हिते डिफरेंट आहे जंहिं तरीक़े सां असां प्रैक्टिस कयूं था।
ऐं पोइ जेकर लिटिगेशन थिए थी को कोर्ट में वञनि था त पोइ ॾिसां पंहिंजी हिकिड़ी लिटिगेशन जी टीम हूंदी आहे, पोइ असां हुनखे चवंदा आहियूं भाई इहो असां कमु करे छॾियो आहे, इहा असां गाइडेंस ॾेई छॾी आहे, हाणे इहो मसइलो थी वियो आहे, हाणे तव्हां जेको आहे हिनखे कोर्ट में हल कयो। सो असांजी फील्ड थोरी पाकिस्तान जी जेका मां दोस्तनि सां ॻाल्हाईंदो आहियां हुतां जी जेका प्रैक्टिस आहे उहो थोरी डिफरेंट आहे। सो हाणे अचूं था त अमेरिका में असांजी प्रैक्टिस कीअं थिए थी, या तव्हां जेकर पाकिस्तानी लाइसेंस्ड वकील आहियो, तव्हांजो शौक़ु हुजे पाकिस्तान अचण में, त तव्हां कीअं थी सघो। मां पंहिंजी प्रेज़ेंटेशन तमामु क्विक कंदुसि छो कि टाइम असां वटि घटि आहे। मां कुझु स्लाइड्स रखियूं आहिनि, सो मां चाहींदुमि इहो शेयर कयां हाणे। ॾिसूं त इहो शेयर थिए थी या न। हा, मूंखे ॿुधायो कि तव्हांखे प्रेज़ेंटेशन शेयर थिए पई? जी जी अच्छा, सो मां जीअं तव्हांखे ॿुधायो, मां हिते प्रैक्टिस कयां थो। मां हेल्थ केयर अटर्नी आहियां ऐं मां हिते हिकिड़ी फर्म में कमु कयां थो, हुन जो नालो हॉल रेंडर क्लियन हीथ एंड लाइमन। असां अमेरिका जी वॾी मां वॾी हेल्थ केयर फर्म आहियूं। असां पंहिंजो फोकस जेको आहे हेल्थ केयर में रखंदा आहियूं। हेल्थ केयर हिकिड़ी तमामु रेगुलेटेड इंडस्ट्री आहे अमेरिका में। हुन में तव्हां इहो सम्झो त हॉस्पिटल जी पार्किंग लॉट खां वठी कानून शुरू थियनि था त ऑल द वे वञी मोर्ग जिथे मुर्दो ॿाहिरि वञे थो, हुनजे विच में जेतिरी बि हॉस्पिटल में एक्टिविटी थींदी आहे, हुन में हर जाइ ते का रेगुलेशन, को कानून अहिड़ो आहे जो हॉस्पिटल खे हूंदी आहे। पोइ असां हुन हर शइ खे असां ॾिसंदा आहियूं। इहो मुंहिंजी प्रैक्टिस जो फोकस आहे हेल्थ केयर। सो मां हितां जो पढ़ियल आहियां। जीअं त मां तव्हांखे ॿुधायो, मां जॉर्ज वॉशिंगटन यूनिवर्सिटी मां पंहिंजी बैचलर बि कई, ऐं मां जॉर्ज वॉशिंगटन यूनिवर्सिटी मां पंहिंजी कानून बि मां हुतां ई पढ़ियो, लॉ हुतां कई। पोइ जॾहिं तव्हां हितां अमेरिका में आहे इहो जो जे तव्हां हिते अमेरिका में पढ़िया आहियो त ऑफकोर्स हर कंहिंखे जेको हिते प्रैक्टिस करे थो हुनखे बार एग्ज़ाम ॾियणो आहे। ऐं बार एग्ज़ाम जेको हूंदो आहे हर स्टेट जो पंहिंजो स्पेसिफिक बार एग्ज़ाम हूंदो आहे। पर हाणे रिसेंटली हिकिड़ो नयो ट्रेंड आयो आहे, हुनखे असां यूनिफॉर्म बार एग्ज़ामिनेशन चवंदा आहियूं, UBE। उहो जेको आहे खोड़ सारा स्टेट्स इहा आहिनि जो उहो चवंदा आहिनि त जेकर तव्हां UBE पास कयो था ऐं तव्हां सर्टन स्कोर हासिल कयो था त तव्हां इन स्टेट में प्रैक्टिस करे सघो था। उहो हाणे हुननि एलिवेट करे छॾियो आहे स्टेट लेवल खां वठी हाणे फेडरल, सम्झो त हिकिड़ो फेडरल त न, हिकिड़ो यूनिफॉर्म बार एग्ज़ामिनेशन हूंदो आहे, उहो ॾेई तव्हां प्रैक्टिस कंदा आहियो। पर हाणे जे फॉरेन को ट्रेंड लॉयर आहे पाकिस्तान में, उहो अगरि अमेरिका अचणु चाहे थो त उहो प्रैक्टिस कीअं थो करे सघे असां वटि। सो हुन में इहो आहे त असां वटि का रेसिप्रोसिटी न आहे। इहो न आहे त तव्हां इहो चओ मूं वटि पाकिस्तान जो बार एडमिशन आहे ऐं मां तव्हां वटि अची हिते करे सघां थो, त इहो असां वटि रेसिप्रोसिटी न आहे। सेकेंड ऑप्शन इहो आहे, कुझु स्टेट्स अहिड़ा आहिनि उहे चवंदा आहिनि त जेकर तव्हांजो तालीमी मयार असांजे तालीमी मयार सां मैच करे थो पियो त असां तव्हांखे बार में वेहण जी इजाज़त, बार एग्ज़ाम में वेहण जी इजाज़त ॾियूं था। हाणे जी बिलफर्ज़ न्यूयॉर्क ऐं कैलिफोर्निया आहे त जेकर तव्हां पाकिस्तान में पढ़ियल आहियो या ट्रेंड आहियो, मूंखे ख़बर न आहे त जेकर तव्हां अप्लाई कयो था त हो तव्हांजी डिग्री खे इवेल्युएट करनि था। उहो ॾिसनि था त तव्हांजी छा तालीमी मयार उहो आहे जेको असांजो आहे, जिते जीअं JD आहे असांजी जूरिस डॉक्टरेट आहे, उहो तव्हांजे मैच कयो था। खोड़ मुल्क हाणे अमेरिका में जेका कानून जी तालीम आहे उहा पोस्ट बैचलर आहे, त तव्हांखे बैचलर्स डिग्री हुजण खां पोइ लॉ खे त परसू करिणो आहे। त असां हिते 4 साल जो पंहिंजो अंडर ग्रेड कंदा आहियूं, अंडर ग्रेजुएशन। हुन खां पोइ 3 सालनि जो लॉ स्कूल थींदो आहे। सो सम्झो 7 सालनि जी तालीम आहे। त छा तव्हां वटि 7 सालनि जी तालीम आफ्टर इंटर आहे? जेकर आहे त पोइ उहो स्टेट तव्हांखे चवंदो ठीकु आहे, तव्हां ॿार जी एडमिशन लाइ वेही सघो था। ईअं पोइ छा थींदो आहे जो असां वटि खोड़ अहिड़ा आहिनि, जीअं त असां वटि LLB सिस्टम आहे। असां वटि इंटर खां पोइ LLB थिए थो या छा जीअं बि आहे, त हुन में जेकर तव्हांखे 7 साल पूरा नथा थियनि त खोड़ स्टेट अहिड़ा आहिनि उहो इहो चवनि था त ठीकु आहे, पोइ तव्हां असां वटि अची LLM कयो ऐं उहा साल 2 सालनि जो जेको बि कोर्स आहे तव्हां उहो करे पोइ तव्हां जेको असांजे ॿार जे एग्ज़ाम लाइ वियो। सो पहिरियों ऑप्शन इहो थी वियो त पहिरियों त इहो त रेसिप्रोसिटी न आहे। ॿियो त तव्हां पंहिंजी डिग्री खे इवेल्युएट करायो ऐं ॾिसो जेकर तव्हां वटि ओतिरा क्रेडिट्स तव्हां कया आहिनि जेका हिते मीट था करनि, त तव्हांखे स्टेट बार जे एग्ज़ाम में वेहण जी इजाज़त ॾींदो। टियों ऑप्शन इहो आहे त तव्हां हिते अची LLM कयो ऐं खोड़ सारा स्टेट आहिनि जीअं अगेन न्यूयॉर्क आहे ऐं कैलिफोर्निया आहे, इहा जेका तव्हांखे LLM खां पोइ जेको आहे पंहिंजे बार में वेहण जी इजाज़त ॾियनि था। टियों ऑप्शन इहो आहे त तव्हां जेको आहे जूरिस डॉक्टर जी डिग्री वठो ऐं उहा जेका उहा फॉरेन डिग्रीज़ खे एक्सेप्ट न कंदा आहिनि। तव्हांजी का बि फॉरेन डिग्री हुजे उहो चवंदा आहिनि त न, असांखे तव्हां हितां जी तालीम, असांजी ABA अमेरिकन बार एसोसिएशन अप्रूव्ड
जेकर तव्हां वटि एजुकेशन आहे त सिर्फ़ु पोइ ई तव्हां असांजे बार में वेही सघो था, एग्ज़ाम ॾेई सघो था। ऐं जेको चोथों ऑप्शन आहे इहो तव्हांखे शायदि हैरानगी थींदी त असां वटि अञा ताईं अप्रेंटिसशिप प्रोग्राम आहे। अप्रेंटिस प्रोग्राम जो मतिलबु इहो हूंदो आहे तव्हांखे को बि तालीम जी ज़रूरत न आहे, तव्हांखे वकील सां गॾु टच करे 3 साल जो हुन सां गॾु हिकिड़ो अप्रेंटिसशिप जीअं असां पुराणे दौर में थींदो हुयो त हीअं तव्हां हुन सां गॾु प्रैक्टिस कयो ऐं पोइ तव्हां जॾहिं उहो तालीम तव्हांखे उहो सर्टिफाई करे त बाबा हे मुंहिंजे लिहाज़ सां हाणे इहा कोर्स वर्क करे छॾिया आहिनि त तव्हां स्टेट जे बार एग्ज़ाम में वेही सघो था। ईअं आहे वॉशिंगटन स्टेट आहे, वर्जीनिया आहे, कैलिफोर्निया आहे, अहिड़ा आहिनि खोड़ सारा जंहिंजे लाइ तव्हांखे का बि लॉ जी तालीम जी ज़रूरत न आहे, तव्हां एज़ अप्रेंटिस वेही सघो था। पर उहो तमामु रेयर थींदो आहे छोकी बार एग्ज़ाम एॾो मुश्किल हूंदो आहे जो तव्हां उन फॉर्मल एजुकेशन, इवन द फॉर्मल एजुकेशन बि जॾहिं हूंदी आहे त तव्हां तक़रीबन खोड़ सारा अहिड़ा स्टेट आहिनि जंहिंजी बार पासिंग रेशो ई सिर्फ़ु 50% हूंदी आहे ऐं मोस्टली एवरेज कढो त तक़रीबन 70% बार पासिंग रेशो हूंदा आहिनि जेका हितां जा माण्हू पढ़ियल हूंदा आहिनि। त तव्हां सोचो त तव्हां अप्रेंटिसशिप में उहो बार एग्ज़ाम पास करणु ॾुखियो हूंदो आहे। ऐं अचूं था बार एग्ज़ाम, त बार एग्ज़ाम में इहो हूंदो आहे असां वटि साल में 2 दफ़ा बार एग्ज़ाम थींदो आहे, हिकिड़ो फेबररी में थींदो आहे, ॿियो जुलाई में थींदो आहे। उहो हर फेबररी ऐं जुलाई जी आख़िरी जेको हफ़्तो हूंदो आहे हुन में इहा एग्ज़ाम थींदो आहे, 2 ॾींहंनि जो एग्ज़ाम हूंदो आहे। हुन में इहो जेको हूंदो आहे जीअं मां तव्हांखे पहिरियों उथंदे ई ॿुधायो त हिकिड़ो आहे यूनिफॉर्म बार एग्ज़ामिनेशन। सो हुन में मल्टीपल स्टेट्स आहिनि, उहा गॾु थी चवंदा आहिनि जेकर तव्हां एतिरो स्कोर खयो आहे त तव्हां असांजे स्टेट में पास करे सघो था, पोइ तव्हां पंहिंजो जेको स्कोर आहे उहो ट्रांसफर बि करे सघो था। हुन जा 3 हिसा हूंदा आहिनि, हिकिड़ो मल्टीपल चॉइस एग्ज़ाम हूंदो आहे, MBE जंहिंखे चवनि था। पोइ वरी एसे एग्ज़ाम हूंदो आहे, हुन में वरी 6 एसे हूंदा आहिनि अलॻि अलॻि टॉपिक्स ते, क्रिमिनल लॉ ते, कॉन्स्टिट्यूशनल लॉ ते, सिविल प्रोसीजर ते, प्रॉपर्टी ते। सो उहो वरी 6 एसे हूंदा, कंहिं बि टॉपिक तां अची सघनि था, या वरी हिकिड़े ई टॉपिक ते ॿ सवाल बि अची सघनि था। उहो तक़रीबन सम्झो त 30 मिंटनि जा तव्हांखे इहा 6 सवाल मिलंदा, उहा एसे हूंदा आहिनि फुल साइज़। तव्हांखे एसे में फैक्ट्स माने उन कढणा हूंदा आहिनि, उन ते तव्हांखे एनालाइज़ करणो हूंदो आहे, सॼो माने स्कोर ई सम्झो उन एसे जो हूंदो आहे। सो उहो बेसिकली 6 एसे तव्हांखे मिलंदा। अहिड़ा वरी तव्हांखे मल्टीपल चॉइस मिलंदा। वरी पोइ हिकिड़ो आख़िरी हिसो थींदो आहे MPT। उहो जेको आहे हुन में इहो हूंदो आहे तव्हांखे हिकिड़ो सिनेरियो ॾींदा ऐं हुन सिनेरियो में तव्हां सां गॾु वरी हुन सां फाइल हूंदी आहे, हुन में एविडेंस हूंदा आहिनि या काशिप, हुन में तव्हांखे वेही पूरो उहो मेमो टाइप करणो हूंदो आहे। तव्हांखे चवंदा भाउ जज खे इहो मेमो ॾियणो आहे, हाणे हिन ते तव्हां मेमो ठाहियो, हाणे हुन कलाक जे अंदरि तव्हां फैक्ट्स बि ॾिसो, हुन मां हुन जी ग़लतियूं बि कढो, जेको बि आहे पोइ हुनखे तव्हां ड्राफ्ट करे या तव्हां सबमिट कयो। त उहो MPT। सो इहा थी 3 इम्तिहान, इहा 2 ॾींहंनि में थींदा आहिनि ऐं इहो यूनिफॉर्म बार एग्ज़ाम जे तव्हां पास कयो था त पोइ थिए थो पियो तव्हांखे। अहिड़ा वरी कुझु स्टेट आहिनि जेका यूनिफॉर्म बार एग्ज़ाम जे मेंबर न आहिनि, उहा वरी पंहिंजो स्टेट एग्ज़ाम ॾींदा आहिनि। हाणे जीअं कैलिफोर्निया जेको आहे उहो हुनजो पंहिंजो हिकिड़ो स्टैंडर्ड आहे, उहो चए थो मां पंहिंजे स्टेट जो कानून जे हिसाब सां ई गेज कंदुसि। पोइ हुननि जो बार एग्ज़ाम गियर्ड हुन हिसाब सां आहे। पोइ वरी आख़िरि में छा थिए थो, जॾहिं तव्हां इहा पास कयो था त वरी तव्हांखे हिकिड़ी आख़िरी एग्ज़ाम, या तो मोस्टली लॉ स्कूल में ई माण्हू इहो एग्ज़ाम करे छॾींदा आहिनि, हिन लाइ तयारी करे छॾींदा आहिनि। उहो हूंदो आहे MPRE। उहो वरी प्रोफेशनल रिस्पॉन्सिबिलिटी हूंदी आहे। हुन में जेको असांजे हर स्टेट जा पंहिंजा प्रोफेशनल रिस्पॉन्सिबिलिटी या स्टैंडर्ड आहिनि। हे त खणो नेशनल एग्ज़ाम आहे। पोइ उहो जेको आहे सो तव्हांखे एथिकल, जंहिंखे इहो एथिक्स जो एग्ज़ाम सम्झो आहे, त हिकिड़े वकील खे एथिकली कीअं प्रैक्टिस करणु खपे, कीअं चार्ज करणु खपे, कीअं कम्युनिकेट करणु खपे, इहा हर शइ जेका आहे तव्हांखे सिखणी पवंदी आहे। छोकी एथिक्स ते तमामु वॾो ज़ोर हूंदो आहे। वकील जेको आहे हुनखे एथिक्स सां जेको आहे न तमामु घणो ॾिनो, माने हुनखे रिस्पॉन्सिबल रखियो वेंदो आहे त जीअं क्लाइंट खे टाइमली कम्युनिकेट कयो वञे, क्लाइंट सां चीट न कयो वञे, क्लाइंट जी जेका प्रॉपर्टी आहे हुनखे तव्हां को मिंगल न कयो कंहिं ॿिए क्लाइंट जी प्रॉपर्टी सां, हुनखे तमामु सीरियस वठंदा आहिनि ऐं हुन ते तव्हांखे सैंक्शन कंदा आहिनि। जे अगरि तव्हां का ग़लती कयो था तव्हांखे डिसबार कंदा आहिनि, तव्हांजी सस्पेंशन थींदी आहे। सो उहो MPRE जो एग्ज़ाम आहे। सो इहा कुझु ऑप्शन आहिनि जेको हिकिड़ो फॉरेन वकील जे अमेरिका अचणु चाहे थो त हुन वटि इहा ऑप्शन आहिनि। आई एम सॉरी, टाइम असां वटि घटि आहे, न त मां हिन ते वधीक ॻाल्हाए सघां पोइ। बैक टू अदी नीलोफर। Thank you very much, Ada. Wasim, thank you very much. Very informative जेको आहे सो सेशन हली रहियो आहे असांजो, ऐं जेको आहे इहा इंफॉर्मेशन ॾाढी इम्पोर्टेंट हुई त कहिड़ो डिफरेंस आहे
ऐं हिते अचण खां पोइ माण्हू वटि कहिड़ा कहिड़ा ऑप्शन्स आहिनि जेके उते जा प्रैक्टिशनर आहिनि ऑलरेडी पाकिस्तान जा, उहे हिते कीअं था अची सघनि। ज़बरदस्त आहे तव्हां वसीम, थैंक यू वेरी मच। वरी अगेन मां तव्हांजो बिल्कुलु बि टाइम न वेस्ट करणु चाहींदसि ऐं मां इनवाइट कंदसि हाणे असां पंहिंजे थर्ड स्पीकर खे, अली उनर जॉर्ज टाउन यूनिवर्सिटी मां आहे, जेको जुरिस डॉक करे थो पियो। अली Assalamu alaikum. Mukhe bas ek minute jo, I'm pulling up my slideshow. So I was able to create it while other speakers were speaking. ठीक है। Yeah. पर तव्हांजे लाइ क्वेश्चन अॻे ई आहे त तव्हां गाइड कयो असांजे स्टूडेंट्स खे त उहो अमेरिकन यूनिवर्सिटीज़ में लॉ जे लाइ कीअं एडमिशन वठनि। Absolutely. Yeah. Absolutely. That's perfect Very topic fun. for me. Because 4 salan khan, that's mainly what I've been working on professionally, helping students getting in law schools in US. Mhm. Okay. मूंखे लॻे थो त I think so. Yes, I will dive into the business, which is how to get in US law schools. My journey really started from Karachi. Karachi ma O levels kaya. O levels kayi uta. I was at City School, then I got in Karachi Grammar School. The O levels Karachi mein karan khan po. Are you able to see my screen slides? हाँ बिल्कुल। Okay. ठीक है, perfect. Okay. Currently I'm doing JD here at Georgetown University, and I'm also in Masters in Foreign Services dual degree program. So it's combined 4 years program. The हिकिड़ो इहो बि option आहे for all aspiring law school students to keep in mind that तव्हां अगर law school करणु अचो था त ज़रूरी न आहे तव्हां रुॻो law school कयो. You can combine it with MBA, you can combine with PhD, you can combine with Masters in Foreign Services, you can combine with even technical degree, like engineering. The US जो best, I think, factor you are that it lets you combine anything with anything. You can even do JD in medical school. So it's a perfect place if you want to come up with your own creative combination. I'm doing JD here at Georgetown and Masters in Foreign Services because I have interest in international law and diplomacy. The O levels Karachi mein karan khan po ma Malaysia vyum. This is in 2013. Malaysia mein ma Kuala Lumpur ma A levels kai. After spending 2 years there, I got admission in University of California, Los Angeles. UCLA ma po bachelor's kai political science and economics ma. Here's an interesting fact. I got in UCLA with physics as pure major, so I was a science student. But when you come to US, it gives you so many options that you want to switch it to something else. उते पोइ second year में मुझे interest developed थियो human rights में, international law में. त पोइ I changed from physics to political science and economics, and then decided to do law school. So I graduated from UCLA in 2019, but I started law school last year, 2023, which में मां 3 साल सियाटल में हुयमि ऐं उते मां पंहिंजी कंसल्टिंग फर्म बि शुरू कई जंहिंजो नालो एक्सेस प्रेप आहे ऐं असांजो मेनली फोकस इहो ई आहे टू गाइड स्टूडेंट्स गेटिंग इन लॉ स्कूल्स यूनाइटेड स्टेट्स. असांजो प्राइमरी फोकस लोकल अमेरिकन स्टूडेंट्स आहिनि जेके मूं वांगुरु बैचलर्स कनि था इन एनीथिंग एंड दे वांट टू गो टू लॉ स्कूल. त पोइ असां उन्हनि खे ट्रेन कंदा आहियूं जेके एडमिशन टेस्ट आहे LSAT, and then helping them with their essays as well. Moving forward, there are 3 possible degrees in law school in US. There's JD, and then there's LLM, and then there's SJD. Okay, so most common is JD. For international students, most common is LLM, but for local students, JD is the most common one. Admission process is quite straightforward. तव्हांखे पहिरियां अच्छा US में bachelor's में law ना आहे. So there's no major in bachelor's in US related to legal studies. You can do political science, or you can do bioengineering, you can do anything. And then for grad school, for masters, you can say तव्हां law school वञी था सघो. And उन लाइ पोइ तव्हांखे admission test ॾियणी पवंदी आहे LSAT.
हाणे GRE भी accept करन था, ठीक है? So either you are a US student or you are a foreign student, international student, अगर तव्हांखे JD करणी आहे, which actually is the best degree to get in US legal practice, तव्हांखे बैचलर्स कंहिं बि शइ में करणी पवंदी, पोइ तव्हांखे इहे एडमिशन टेस्ट वठणी पवंदी, and then you need professors recommendation letters, you write personal statement, and that's it. And JD degree लाइ most important factor जेको आहे admission लाइ is your LSAT score. That's your LSAT score is like 4 hours test. It doesn't test legal skills, it tests your critical thinking, reading, writing skills. And then if you do well in that test, तव्हां सुठे law school में सुठी rankings law school में थी वेंदव, potentially with a scholarship, and that pretty much determines the kind of job you get. So in law school, in America, legal education is very, very number driven. You can come with a very inspiring story and it might not make difference, to be honest. But if you do well on the LSAT, तव्हां सुठे law school में admission थी वेंदी, and if it's a good law school and you have good grades in it, you will be hired by a good law firm. That's pretty much, it's quite straightforward, very systematic process. If you do JD degree, the best career path, or actually, I wouldn't say that. Many will disagree with that. The most common career path with JD degree is going and practicing corporate law, international law. The US made big law firms and Skadden, Latham, EJK big firms and way top law schools my JD graduates ke khandiun. You can go in government as well. JD is for 3 years. Why do JD? US law सॼी दुनिया में applicable आहे. मां जॾहिं शुरू में JD अप्लाई कयां पोइ त मूंखे ॾाढो इहो क्वेश्चन हुयो त अगरि मां JD कयां थो त मां पाकिस्तान अगरि मां वेंदमि त पोइ कीअं प्रैक्टिस कंदमि. And to be honest, now it has become more common. Pakistan में इलाही senior lawyers US अचनि था JD करण after practicing law for a long time. So it's very applicable. Koi issue na hai. Definitely you are going to study US laws, and then you might wonder like, how is this applicable to Pakistan laws? The point is, in US, you learn how to think like a lawyer. US, for 3 years, is a very rigorous program, quite intense. They use Socratic method, and it trains you to think like a lawyer. Once you have that training, you can go to any part of the world and perform your best, right? It might take you a year or so to adjust to local law. You might go to Australia, you might go to Switzerland, you might go back to Pakistan. But if you have been trained in US, you can go there. It might take a year to sort of adjust to local laws, but you will perform terrifically well because there aren't many programs around the world as good as US JD program. It's quite intense. The option is LLM. Now, this is the most common option for international students who have done their LLB in US, in Pakistan, or UK. They go for LLM. Now, good side about LLM is that it's just for 1 year, okay? And then you don't even have to take the LSAT, which is harder admission test. You can take TOEFL or IELTS, and a lot of times those are also just waived. So you pretty much just apply with personal statement and your LLB degree. Bachelor's, your transcript, right? So very easy to apply, very short program, affordable as well because 6 saal laida padho. But downside, LLM खां पोइ जेके prestigious law firms में positions आहिनि, उहे तव्हांखे ॾाढी मुश्किल मिलंदियूं. In fact, almost none. They entirely hire from JD graduates pool. LLM जेके graduates आहिनि उन्हनि लाइ हिते पोइ job ॻोल्हणु ॾाढो मुश्किल थी वेंदो आहे. Even if they pass bar exam, even if they have their legal status figured out, पोइ बि LLM खां पोइ hiring जेकी आहे सुठी law firms में जेके top ranking big law firms and ॾाढो challenging आहे. So it really comes down to what your goal is. If you want to go to lower ranking or mid-level or small size law firm or start your own practice, LLM is an amazing option. But agar top law firms में top paying positions में वञणु चाहियो था, then I do not recommend LLM. And again, something that I can sit and talk with in detail. Lastly, SJD. This is a lot like PhD in law, but they call it SJD. This is for people who want to teach law, who want to go and research, policy making. This is not for those who want to practice law, okay? This is very research-oriented degree. In required LLM degree theology, US ma or overseas ma. So this is, again, very research-focused. You have to write a dissertation. It's 3 to 5 years. It's a lot like, you can say, legal PhD. So those are the 3 degrees that you can pursue in US legal. Those are the career paths that I went over, the pros and cons.
and a bit about my journey that I mentioned earlier. This is it. And this is my email, phone number if you want to reach out, want to discuss your case or your story one-on-one. Happy to get over Zoom and talk about how you can get in US law schools. Thank you very much, Ali. Thank you. ज़बरदस्त इंफॉर्मेशन हुई तव्हां सभिनी ॿुधो शुरूअ खां वठी असांजे टिनी स्पीकर्स तव्हांखे डिटेल में गाइड कयो आहे त जीअं असद ॿुधायो असांखे त हिते अचण खां पोइ तव्हांजा स्किल्स डेवलप थियनि था त तव्हां कीअं पंहिंजा स्किल्स डेवलप कयो ऐं तव्हांखे कहिड़ियुनि शयुनि जो ख़्यालु रखणु खपे एज़ अ लॉयर तव्हांखे कीअं कोर्ट में फेस करणु खपे तव्हांखे कीअं जज सां ॻाल्हाइणु खपे इहे सभु शयूं अदा वसीम असांखे ॿुधायो चङी तरह सां डिटेल में त जेके ऑलरेडी प्रैक्टिशनर आहिनि हुते कीअं अचनि उन्हनि जे लाइ कहिड़ियूं कहिड़ियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि हुते हिते अचण खां पोइ छा छा करे सघनि था ऐं कहिड़ा स्टेप्स आहिनि जेके उहे वठनि था बार एग्ज़ाम जे बारे में असांखे ॿुधाइनि डिटेल में जेका हिकिड़ी सुठी इंफॉर्मेशन हुई त भई ॿार जो एग्ज़ाम कीअं ॾिजे कहिड़ियुनि शयुनि ते वधीक फोकस हुजणु खपे थो सभिनी खां ज़बरदस्त इंफॉर्मेशन सॉरी अली असांखे ॾिनी जंहिंमें हुन ॿुधायो त कीअं असां हिकिड़े लॉ स्कूल में अची सघूं था कहिड़ा कहिड़ा ऑप्शन्स आहिनि जेके उन्हनि स्टूडेंट्स जे लाइ जेके ऑलरेडी हिते आहिनि हितां खां हाई स्कूल पास कनि था उन्हनि स्टूडेंट्स जे लाइ जेके ऑलरेडी पाकिस्तान में वेठा आहिनि पाकिस्तान में हिते अचणु चाहिनि था हुन ॿुधायो त अगरि तव्हां रिसर्च में या खेरीमिया में वञणु चाहियो था त तव्हांखे छा करणु खपे सो टिनी स्पीकर्स माशाल्लाह ज़बरदस्त असांखे इंफॉर्मेशन ॾिनी हाणे मां जेको आहे सो Sorry to interrupt. I missed a very important point. जेको ॾाढो common question हूंदो आहे जेके students approach कंदा आहिनि locally and internationally. The scholarship छा chances आहिनि छा ते depend थी करे. Just want to quickly go over that because that should have been part of my presentation. For JD degree, a scholarship entirely depends on two factors: your GPA and your LSAT. If you get good LSAT score and if you're good GPA, you will get, like to many law schools, good law schools, you will get 100% scholarship. Like you pay nothing for 3 years. Again, but then test is very difficult to score well on. But if you put your time in it, you're pretty much saving so much money, $200,000 or $300,000. Now for LLM, you don't do LSAT, but if you have good GPA and you have practiced law for a few years, like LLB, good GPA, and then you have practiced law in Pakistan 5-7 years, then तव्हांखे 50, 60 and 70% स्कॉलरशिप बि मिली सघे थी टॉप लॉ स्कूल में यूएस में सो मुंहिंजा ॾाढा हिते दोस्त आहिनि जॉर्जटाउन यूनिवर्सिटी में जेके पाकिस्तान मां LLB करे आया आहिनि ऐं दे हैव स्कॉलरशिप 70 or 80% ऑफ इवन दो उन्हनि जो प्रोग्राम रुगो 1 साल जो आहे so almost paying like they're studying for free and that's because they had good GPA in their LLB and then they practiced law for a few years at a good firm. The only very story ॾाढी सुठी लिखल हुई उनजे करे उनखे मिली वियो. SJD I don't know much about because हज़ारे JD and LL students में हिकु ॿ SJD हूंदो आहे so I don't think there's much demand for that information. But yeah, no, scholarship is quite common and it's all based on the numbers. Thank you very much, Ali. Thank you very much. जी अदा कोई क्वेश्चन आहे असां वटि आई होप त इलाही क्वेश्चन्स हूंदा अदा नोमान जी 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 प्लीज हिकु सुवाल हो वसीम साहब खां and first of all it was excellent presentation by all three presenters ॾाढी इंफॉर्मेशन मिली वसीम साहब हिते असां वाशिंगटन में हूंदो तॾहिं सां मुलाक़ात थी सर what factors made you move to Indiana rather than doing your law practice हिते DC में या वर्जीनिया में या मैरीलैंड why did you choose to go to Indiana जी ख़ालिद साहब मां पंहिंजो हुते तव्हांखे ख़बर आहे मां जॉर्जटाउन यूनिवर्सिटी में हुयुसि ऐं मां माने मुंहिंजो फोकस मोस्टली रहियो हॉस्पिटल्स सां गॾु घणो पोइ मुंहिंजो शौक़ु थियो पंहिंजी प्राइवेट प्रैक्टिस लाइ सो जॾहिं मां पंहिंजी प्राइवेट प्रैक्टिस लाइ ॻोल्हण लाइ सोचियो पंहिंजे एक्सपेंड करण लाइ होराइज़न खे छोकी हॉस्पिटल ते हिकिड़ी पर्टिकुलर प्रैक्टिस आहे प्राइवेट प्रैक्टिस में तव्हांखे वरी हॉस्पिटल्स खां ॿाहिरि ऑप्शन्स मिलनि था नंढा डॉक्टर ऑफिसिस फार्मेसीज़ ऐं अहिड़े क़िस्म जी एक्सपर्टीज़ बि तव्हांखे मिलनि थियूं सो मां जॾहिं पंहिंजो होराइज़न एक्सपेंड करण लाइ ॾिठो पिए त मूंखे प्राइवेट प्रैक्टिस जी फर्म का अहिड़ी ॻोल्हणी हुई जेका मूंखे नेशनल लेवल ते जेको आहे एक्सपोजर मिले
हुन में हॉल रेंडर जेका आहे इहा जीअं मां तव्हांखे उथंदे ॿुधायो त अमेरिका जी वॾी में वॾी हेल्थ केयर फोकस लॉ फर्म आहे. असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु फोकस कंदा आहियूं हेल्थ केयर में, ऐं उहो जेको असांजो हेडक्वार्टर आहे उहो आहे इंडियाना में. सो हुननि मूंखे जॾहिं ऑप्शन ॾिनो त मां हुननि खे जॉइन कयां, त हुननि मूंखां इहो ई पुछियो त तव्हां छा इंडियाना अचणु चाहियो था. हालांकि ऑफिस त असांजी DC में बि हिकिड़ी आहे, पर उहो नंढी ऑफिस आहे, हुते एतिरा माने वकील गॾु न हूंदा आहिनि, 4-5 हूंदा आहिनि. हिते जेका इंडियाना जी ऑफिस आहे हुते अगरि मूंखे को बिल्फर सवाल आहे एंटी ट्रस्ट हेल्थ केयर में, या मूंखे को एम्प्लॉयमेंट ते सवाल आहे कंहिं, त मां आई जस्ट वॉक डाउन द हॉलवे ऐं मां हुन स्पेशलिस्ट सां वञी ॻाल्हायां ऐं पंहिंजे क्लाइंट जे बारे में डिस्कस कयां. त मां इहो सोचियो त मां हिते हिननि जे हेडक्वार्टर में अची प्रैक्टिस कयां, त हिते मूंखे एक्सपोजर बि सुठो मिलंदो. ऐं इहा जेका मेन रीज़न हुई, सो मां पंहिंजे हिनखे मूव कयो DC मां हिते. अदरवाइज़ मां DC मां बि प्रैक्टिस करे सघां पोइ, पर आई चोस त मां हिते अचां ऐं हिननि सां गॾु मिली फेस टू फेस हिकिड़ी इंटरेक्शन में ॿियो मज़ो हूंदो आहे. हुननि सां तव्हां आम्हूं साम्हूं ॻाल्हायो बनस्बत टीम्स ते या कंहिं, इन करे मां मूव कयो ख़ालिसा. महिरबानी. Thank you very much. Thank you very much. Thank you for sharing. Ada Ejaz women raise kaya hua hai. Ji Ada. Assalamu alaikum, everybody. Hello. Ejaz from St. Louis. There's no question, just small comments. I'm really impressed, you guys, three. You are fantastic, man. I'm very much proud of you guys. Thank you. Thank you very much. Thank you, Ejaz. Thank you. The chat में हिकिड़ो क्वेश्चन आयो त fully funded scholarships आहिनि यूनिवर्सिटी अमेरिकन यूनिवर्सिटीज़ में लॉ स्टूडेंट्स लाइ? मां जो जवाब जेको आहे सो अली ॾेई चुको आहे. अली? Yeah, so established programs इलाही घटि आहिनि जंहिंमें तव्हां पार्टिसिपेट कयो ऐं तव्हांखे फुल स्कॉलरशिप मिली वञे, but based on your scores and GPA you can get fully funded admission. But ये established programs अहिड़ा न आहिनि त उनमें 100 माण्हू अप्लाई कनि था 10 खे full scholarship मिले थी. But like you do your best in your GPA and your LSAT or TOEFL score, and you can get 80, 90%, or even 100% scholarship. Thank you very much, sir. Oh, sorry, Ali. अदी ॿिया questions जेके mostly cover करे छॾिया हुया असांजे speakers. I think we are good. No more questions. जेकॾहिं ॿिए कंहिं participant खे जे हुजे question हिते त उहो ask करे सघे थो. जी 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 thank you very much. अदा नोमान मूंखे हिकिड़ो क्वेश्चन आहे. मां पुछणु चाहींदसि असांजे स्पीकर्स खां अॼु त जीअं असां वटि पाकिस्तान में इलाही सारियूं हाणे अॼुकल्ह फीमेल लॉयर्स आहिनि या स्टूडेंट्स बि हाणे काफ़ी जेको आहे सो लॉ स्कूल जॉइन कनि था हुते. मूंखे तव्हां ॿुधायो त फीमेल लॉयर्स जे लाइ हिते कहिड़ी अपॉर्चुनिटी आहे, फीमेल स्टूडेंट्स जे लाइ या लॉ प्रैक्टिशनर्स जे लाइ? अच्छा, इन करे थी मां पुछां इहो सुवाल त मोस्टली उते जेको आहे पाकिस्तान में फीमेल जेके आहिनि न फैमिली केसिस खणनि थियूं फैमिली कोर्ट में हलाइण जे लाइ. ठीकु आहे, उन हिसाब सां मां इहो क्वेश्चन कंदमि त तव्हां उन्हनि खे कुझु इंफॉर्मेशन ॾियणु चाहींदव त हिते अची उहे छा करे सघनि थियूं या उते अची उन्हनि खे हिते अची उन्हनि खे कहिड़े तरीक़े सां सोचणु खपे? भेण, मां लॉ स्टूडेंट जे लिहाज़ सां त मां असद ऐं अली भाई लाइ रिज़र्व रखंदुसि इहो सवाल. प्रैक्टिसिंग लॉयर्स जे हिसाब सां ॿुधायां त बिल्कुलु इहो हिकिड़ो शोबो अहिड़ो रहियो आहे जो मेल डोमिनेटेड रहियो आहे. हिन महिल बि सम्झो त सुठे भाङे जेको आहे मर्द घणा आहिनि, पर हाणे असां जेको इहो ॾिठो आहे त तमामु रिप्रेज़ेंटेशन माइनॉरिटीज़ जी वधंदी पई वञे. ऐं मुंहिंजी कोलीग्स आहिनि, तमामु सुठा कोलीग्स जेका आहिनि मोस्टली फीमेल आहिनि. ऐं हिते प्रैक्टिस करण में असांजे हिन महिल सुप्रीम कोर्ट में बि तव्हां ॾिसो त असां वटि 4 जेका आहिनि जेका जस्टिसिस आहिनि औरतूं आहिनि, या असांजे स्टेट हाई कोर्ट्स में स्टेट जी जेका जंहिंखे असां हाई कोर्ट्स खे त सुप्रीम कोर्ट चऊं था, या इवन डिस्ट्रिक्ट कोर्ट्स में बि उहा रिप्रेज़ेंटेशन हाणे वधे पई. सो मां रिसेंटली इहो ट्रेंड ॾिठो आहे पोइ माने 20-25 सालनि खां त उहो ट्रेंड वधंदो पियो अचे. हुननि जो शौक़ु फील्ड में वधंदो पियो अचे. ऐं हिकिड़ी अहिड़ी इहा फील्ड आहे, जीअं मां तव्हांखे उथंदे ॿुधायो त असांजी लिमिटेशन इहा न आहे त असां सिर्फ़ु कोर्ट ताईं महदूद आहियूं. असांजी हिकिड़ी तमामु वास्ट फील्ड आहे. असां हर जाइ ते
बिज़नेसिस खे असां एडवाइस कंदा आहियूं, असां इन हाउस काउंसिल्स हूंदा आहियूं। सो हर जाइ ते असां ॾिठो आहे त उहो रिप्रेज़ेंटेशन औरतुनि जी वधंदी पई अचे। इवन माइनॉरिटी सिर्फ़ु औरतूं न, माने ॿिया बि जेका ग्रुप्स आहिनि असां वटि अमेरिका में, जंहिंखे असां माइनॉरिटी कोठियूं था, माने जे कलर जे लिहाज़ सां, कल्चर जे लिहाज़ सां को डिफरेंट आहे, त उहो रिप्रेज़ेंटेशन हींअर वधे पई। ऐं लॉ स्टूडेंट जे लिहाज़ सां मां अली ऐं असद लाइ रिज़र्व रखंदुसि। जी जी, थैंक यू वेरी मच, थैंक यू। जी अली, असद तव्हां कुझु चवणु चाहींदो? Adasad, do you have anything to add? Danish hand raise कयो आहे। So I will add to it briefly. First of all, before getting to that, there's another important point in the chat being discussed. That in a scholarship may living expenses covered thin line. The living expenses scholarship may cover nothing line, but international students, just like local students, part-time jobs can in campus, they off campus to pay their expenses, rent, food, groceries, and everything. That's definitely an option. The ILM current that you can find part-time jobs, working on the campus, in the library, in the gym, and then pay your bills. So that's totally an option to pay. And scholarships don't cover personal expenses. So that's one thing. The other point, talking about women in law. Now, you diversity, your US में ॾाढो वॾो issue आहे. Legal industry is the least diverse industry in the United States. इन शइ ते मां 3 साल मतलब मुंहिंजी सॼी रिसर्च इन इशू ते हुई, ऐं इन रिसर्च ते ई मां जेको पंहिंजो प्रोग्राम ठाहियो US based admission जो, it like the name suggests, like access prep, which is about increasing access to legal education, and then it's centered around diversity, lack of minorities like women, African American, Hispanics, Muslim, right? So ये सॼियूं आहिनि, and legal industry is dominated by white male in US, and government and universities are support you if you start anything on diversity in education space, especially current JK I Taji administration, Democrats they are very very supportive of that. So in fact I will pitch this idea to Sana, then now is a good time, because we don't know what happens in November election. You can reach out to State Department or some law schools, and you can actually start a pipeline program to bring few female law school students or female lawyers from Pakistan to US every year. State Department likes when the US citizens take such initiatives. They want to do these things in partnership. They don't want to start their own such programs. And as long as a citizen is responsible, Ata Mushtaq and Bia and US citizen, if Sana is an organization wants to take this initiative, I think now's a good time. You can reach out to State Department, US Aid, US government, or some law school, and maybe bring 5 or 6 female lawyers from Pakistan every year. That itself has a big impact. It can snowball and it can increase. Thank you very much for suggestion. Thank you. असां वटि hand raise थियल आहे दानिश जो। जी दानिश। अस्सलाम वालेकुम, नमस्ते। मुंहिंजो नालो दानिश कुमार आहे। बेसिकली मां कराची में प्रैक्टिस कंदो आहियां। सर मुंहिंजो सवाल इहो आहे अली साहब खे ऐं असद भाउ खां बि, त सर बेसिकली जेके ट्रेडिशनल सब्जेक्ट्स आहिनि पाण वटि, सिविल, क्रिमिनल, फैमिली खां हटी करे अगरि यूएस में पाण मास्टर्स करणु चाहियूं था त असां कहिड़े सब्जेक्ट्स छो जो हाणे आईपी जो दौरु आहे, एआई अची वियो आहे, टेक्नोलॉजी Sorry to interrupt, but am I late? hello. Am I late? Yeah, you're pretty late, I would say. But that's fine. You can still be part of this. You can drop your questions or raise your hand and we will answer your questions. Okay. जी अदा, त सर मां ट्रेडिशनल सब्जेक्ट्स सां हटी करे अगरि मास्टर्स करणु चाहे थो केरु यूएस में, त उहा कहिड़े सब्जेक्ट्स सां अची, इंटरनेशनल लॉ या ह्यूमन राइट्स या कमर्शियल लॉ ॾांहुं वधीक जेको प्रेफरेंस ॾियनि था माण्हू, त तव्हां इन में मूंखे ॿुधायो सर माण्हू केॾांहुं वञे। ऐं ॿियो सवाल इहो सर, यूरोप इट्स अ बेटर अपॉर्चुनिटी, हुते स्कॉलरशिप्स घणियूं मिलनि थियूं, फॉर इटली ॾांहुं हलियो वञे या जर्मनी या ऑस्ट्रिया में, माण्हू यूएस छो वञे? वॉट शुड बी द मोटिवेशन के असां जहिड़ो जेको लोअर मिडिल क्लास फैमिली जेको कंदो आहे
वॾे अचणु चाहे थो त उनखे वधीक मोटिवेशन यूएस जी हुजे एज़ कम्पेयर टू यूरोप लाइ। तो शायद इहो मूंखे रेस्पॉन्ड ॾींदो। जी असद अली, तव्हां कुझु चवणु चाहींदो? So I will say that you don't have to do. ताकि यूएस में डिग्री करण जी ज़रूरी न आहे त यूएस में रुगो लीगल एजुकेशन जेकी आहे viable option now. You have to look at your own factors, background. We're all pursuing education, doing everything to make our lives easy. Na? We want to improve our living quality, or contribute to our community. And in a goals like agar taan like Italy या Australia वञण बेहतर आहे त तव्हां ओॾे वञो। ईअं न आहे त उन कंट्रीज़ में लीगल एजुकेशन सुठी न आहे या एतिरी न आहे। आई मीन पाकिस्तान एॾा वर्ल्ड क्लास लॉयर्स प्रोड्यूस कया आहिनि जेके यूरोप में यूएस में टॉप लॉ फर्म्स में आहिनि, फ्रॉम लाइक ज़ेबिस जा ग्रेजुएट्स ऐं लम्स जा ग्रेजुएट, एंड कंपेयर टू दैट इटली जूं, जर्मनी जूं, ऑस्ट्रेलिया यूनिवर्सिटीज़ बि ॾाढियूं भलियूं आहिनि, उन खां बेहतर आहिनि। सही आहे न? यू डोंट हैव टू कम टू यूएस। I would say, because again, like financial factor, I ॾाढो family खां परे वञण, that's like itself is a big emotional challenge. Family खां एॾो परे वञण ऐं वरी साल में हिकु दफ़ा मुश्किल मिलण. So you have to take those factors into consideration. Now, I would say come to US only if two things. One, अगर long term US में तव्हांजो almost like that's like certain you want to stay in US, you want to practice law in US. Second, you're not straining yourself financially. So yeah, in a do and die wari situation agar huje, you're the only family's caretaker, or right? So you don't want to push yourself so much. And again, it's personal situation, a lot of factors, back and forth questioning. Happy to answer tamude approach kyo, muke message kyo, and I can sit with you and talk more through this. ठीक है सर, थैंक यू सो मच। हाशमानी साहब जो रेज थियल आहिनि। जी हाशमानी साहब। माफ़ कजो, सवाल ॿियो सवाल खणी अच। हिकिड़ो, we all know that there are two professions, तमामु उन्हनि जी जेका माली financial remuneration आहे तमामु हाई आहे। by same token इहो बि ज़रूरी आहे सम्झणु त ॿिन्ही प्रोफेशन, मेडिकल ऐं लॉ लीगल में, उन जी डिग्री वठणु या उन में तइलीम हासिलु करणु या तजुर्बो हासिलु करणु बि चैलेंजिंग आहे। तव्हां ऐं घणो करे असां वटि पाकिस्तान में माण्हू एतिरो न ॾींदा आहिनि त को लॉ डिग्री करणु तमामु वॾो मुश्किल कमु आहे, वॾो हार्ड वर्क आहे। इन बारे में जेके ख़ासि करे स्टूडेंट इहो कुझु पंहिंजो असांखे ॿुधाइनि त हाउ डिफिकल्ट, हाउ डिमेंडिंग pursuing a legal degree means. Does it allow you enough time to work and still support yourself? Comments of that nature, which will be very much interest to students from Sindh who really may not realize that we are talking about a very high demanding situation. Thank you. जेकर मूंखे अलाउ करनि अली भाई, असद भाई, त मां हिकिड़ो कोई कमेंट इहो कंदुसि। ख़ालिद साहब ॾिसो, मां तव्हांखे ख़बर आहे त मां हिते जॉब बि कंदो हुउसि, ॿार बि पालींदो हुउसि, ऐं पोइ वरी शौक़ु थियो तालीम हासिलु करण जो। सो या त ऑप्शन इहो ई हो त माण्हू जेको आहे अमेरिका में आर्ट जॉब्स करे, या त वरी को बिज़नेस हणे, माने पंहिंजी फाइनेंशियल सिचुएशन खे सही करण लाइ। वरी हिकिड़ो इहो ऑप्शन हूंदो आहे त तालीम हासिलु करे। सो मां चूज़ कयो तालीम हासिलु करणु। सो मां जॉब त न पे छॾे सघियमि, हालांकि ॿ जॉब्स कंदो हुउमि, ॿार बि हुया। मां जॾहिं हिते अंडर ग्रेड कंप्लीट कई त मां जॾहिं ग्रेजुएशन में वियुमि त मूंखे 2 ॿार हुया, ऐं ज़ाल जेका आई मूं वारी उहा प्रेगनेंट थी। हुन खां पोइ वरी लॉ स्कूल में वियुमि त 3 ॿार हुया माशाल्लाह, ऐं पोइ हुननि सां गॾु जेको आहे मां तालीम बि कई, पंहिंजो जॉब बि कंदो हुउसि सुबुह जो, ऐं शाम जो 6 खां 9 ताईं हिकिड़ो असांजो पार्ट टाइम प्रोग्राम थिए थो कानून में, उहो जेको आहे 4 सालनि जो थिए थो। फुल टाइम 3 साल थो थिए, पार्ट टाइम 4 साल थो थिए। सो उहो 4 साल जेको आहे 6 to 9 सम्झो तव्हांखे क्लास हूंदी आहे, ऐं तव्हांखे सम्झो हफ़्ते में 4 ॾींहं क्लास हूंदी आहे, ऐं जेको आहे सैटरडे संडे तव्हां जेको आहे पंहिंजो होमवर्क वग़ैरह जेका असाइनमेंट हूंदी आहे। चैलेंजिंग आहे, हर शइ जेका आहे उहा चैलेंजिंग त हूंदी आहे। जेकर हुन में आख़िर में मुल्ह आहे त पोइ हुन में तव्हांखे दम बि लॻे थो पियो शुरू में। सो हिकिड़ो तव्हां इहो सम्झो त 40-45 कलाक मां पंहिंजी जॉब कंदो हुउसि। हुन खां अलावा जेको आहे सम्झो त इहे अहिड़ा ई जेका आवर्स आहिनि उहा मां यूनिवर्सिटी में हणंदो हुउसि,
ऐं 3-4 ॾींहं मां यूनिवर्सिटी में लाइब्रेरी में रहियो आहियां, छोकी लाइब्रेरी 24 कलाक हूंदी, सो मां 2-3 ॾींहं मां लाइब्रेरी में बि रहियो आहियां, घर पहुंदुसि। ऐं सो अहिड़े क़िस्म सां जॾहिं तव्हां करे ऐं पंहिंजो हिकिड़ो इहा डिग्री महांगी बि आहे। ऐं जीअं त उथंदे तव्हांखे ॿुधायो त इहा डिग्री जेका आहे बैचलर न आहे, असां बैचलर 4 साल कयूं था, वरी 4 साल खां पोइ 4 साल ॿिया थी विया, माना 8 साल इहा थी विया, हुन खां पोइ वरी तव्हां 3-4 साल तव्हांखे प्रैक्टिस स्टैब्लिश करण में लॻनि था। सो माने सम्झो त हिकिड़े लॉ जी जेका हिकिड़ो प्रैक्टिसिंग वकील जॾहिं अप एंड रनिंग थिए थो ऐं जेकॾहिं पैसा कमाए थो, हिकिड़ा सम्झो बिल फॉर $2 लाख अगरि साल जा कमाए थो, त हुन तक़रीबन सम्झो त पंहिंजी ज़िंदगी जा 12-13 साल पंहिंजी तालीम खे पंहिंजे पाण खे पॉलिश करण में हणी छॾिया आहिनि। सम्झो था त जेका इहा 12-13 साल हूंदा आहिनि, माण्हू जेका हूंदा आहिनि उहा ऑप्ट कंदा आहिनि कंहिं ॿिए ऑप्शन लाइ। तव्हां जेका उहा फ्रंट लोड कंदा आहियो 12 साल पंहिंजी ज़िंदगी जा हिकिड़ा टफ क़िस्म जा, ऐं पोइ जॾहिं तव्हां उहा डिग्री वठो था त पोइ गारंटी न आहे त तव्हां वकील आहियो, छोकी जीअं मां तव्हांखे ॿुधायो त 70% असांजो जेको पास रेट हूंदो आहे बार जो, तव्हांखे बार पास करणो पए थो। बार बि हिकिड़ो तमामु मुश्किल एग्ज़ाम बेसिकली आहे, सॼी गेम आहे ई बार एग्ज़ाम पास करणु। ऐं जॾहिं उहो बार तव्हां पास कयो था, हुन में ख़र्चो लॻे थो। जीअं अली भाई उथंदे ॻाल्हि ॿुधाई त जे तव्हां जेके सुठी यूनिवर्सिटी में वञणु चाहियो था त तव्हांखे हिकिड़ो GPA ऐं LSAT स्कोर खपे। ऐं LSAT जेको आहे उहो अली भाई वधीक तव्हांखे ॿुधाईंदो, उहो बि हिकिड़ो ॾाढो ॾुखियो एग्ज़ाम आहे। ऐं उहो बि त हुनखे सम्झणु, हुनजी स्ट्रेटेजी खे सम्झणु त इहो कीअं करणु खपे, हुन में पैसा लॻनि था, माण्हू कंसल्टेंट हायर करनि था जेको तव्हांखे सही गाइड करनि था त हिन एग्ज़ाम खे कीअं अप्रोच करणु खपे। तव्हां पंहिंजे लेखे पढ़ी सघो था, पर LSAT सम्झो हिकिड़ी अलॻि मैथडोलॉजी आहे, हुनखे अगरि उहो क्रैक करे थो वञे या तव्हांखे सही गाइड थो करे त तव्हांजो LSAT स्कोर सुठो थो अचे, तव्हांखे सुठी एडमिशन मिले थी, सुठी स्कॉलरशिपूं मिलनि थियूं। त इहा जेका इन्वेस्टमेंट आहिनि ज़िंदगी जूं जॾहिं तव्हां कयो था त पोइ आख़िर में तव्हांखे हुनजो रिवॉर्ड जेको आहे उहो 12-13 सालनि जी महिनत खां पोइ आख़िर में उहो मिले थो। पोइ माण्हू $2 लाख, माना हिते अॼुकल्ह असांजी लीगल फील्ड में जेका सुठियूं लॉ फर्म्स आहिनि, माना मिड साइज़ मां तव्हांखे ॿुधायां त उहो $1.5 लाख पौणा $2 लाख खां शुरू थियनि थियूं। ऐं जेका हाई लेवल आहिनि उहा $2.5 लाख साल खां तव्हांजी शुरू थियनि थियूं, माना जेको तव्हांखे पघार मिले थी। पर हुनजी जेका महिनत आहे उहो तव्हां फ्रंट लोड कयो था, पंहिंजी एफर्ट्स विझो था, कंसल्टिंग लाइ पैसा ॾियो था, LSAT प्रेप लाइ पैसा ॾियो था, ऐं ट्यूशन ॾियो था, $2 लाख जो लोन वठो था। सो उहो जॾहिं सभु कंबाइन कयो था ऐं आख़िर में तव्हां रिवॉर्ड ॾिसो था त उहो कॉस्ट बेनिफिट एनालिसिस करणु तव्हांजो उहो कमु आहे। सही ॻाल्हि आहे। थैंक यू वेरी मच वसीम, ज़बरदस्त डिटेल इंफॉर्मेशन ॾिनी। असांखे हिकिड़ो ॿियो क्वेश्चन हिते चेट में आयल आहे त I am a full-time employee at an international non-profit organization based in Washington, D.C. Am I eligible to enroll in the JD भाड़ में program? जाओ तुम कुतिया, I am going भाड़ में जाओ तुम्हें रात में। Anyway, that's fine. I don't know who it was. So I read that question. We have a full-time non-profit community member here in DC. He's wondering if he's eligible for part-time JD program. So I'm assuming he's on G4 visa. And if you're on G4 visa, yes, you can part-time enroll in any school in the United States. You don't have to do any additional immigration process. You're working full-time on G4 visa, then you can enroll in any bachelor's or master's program in US on part-time basis. That's based on my knowledge, if assumption that they are on G4 visa. If it's a different visa category, then I would appreciate if Mr. Anil can share it, and then I can talk more about it. Thank you very much. Also, the regular fee structure, the second question of Mr. Anil, it varies university to university, but you can say without scholarship, cost of attendance or the tuition fees of these law school ranges between $50,000 to $70,000 per year. High-ranking law schools like Harvard, Yale, UPenn, Georgetown, or these like in expensive cities cost $70,000. Those like, let's say in Houston or some more affordable cities, they are like anywhere between $45,000 to $50,000. So that's the range, $50,000 to $70,000 tuition fees without scholarship per year, not 3 years, per year. Thank you very much. Thank you very much, Ada Wasim, Asad, Ali, ज़बरदस्त इंफॉर्मेशन ॾिनी तव्हां असां सभिनी खे, इलाही अवेयर कयो हिन फील्ड जे बारे में।
इलाही सॼी ख़बर न हुई मुंहिंजे ॼणनि खे त इलाही ख़बर न हुई इवन मां लॉ कयो आहे त पाकिस्तान मां प्रैक्टिस बि कयो पर इलाही शयूं ख़बर न हुई मूंखे लॻो मां ज़ीरो खां हितां सभु कुझु सम्झणु शुरू कयो आहे बहरहाल थैंक यू वेरी मच इलाही ज़बरदस्त प्रेज़ेंटेशन हुई ऐं माशाल्लाह सुठी इंफॉर्मेशन ॾिनी तव्हांखे थी सघे थो असां बि इन तव्हांजी ॾिनल इंफॉर्मेशन जी बेस ते माण्हुनि खे गाइड करे सघूं फर्दर क्वेश्चन्स हूंदा आई विल फॉरवर्ड टू यू and thank you very much Sana for organizing this wonderful session giving everyone opportunity to learn and to teach so thank you very much everyone आख़िर में हिकिड़ो मिंट वठंदसि मां तव्हां सभिनी खां अदा गफ़ार सुमरो डॉक्टर गफ़ार सुमरो आहिनि हिते असां वटि ऐं कुझु ॻाल्हाइणु चाहींदा अदा गफ़ार अगरि हिते आहियो असां सां गॾु त प्लीज़ थैंक यू अदी खमीसाणी मां सभिनी स्पीकर्स जो थोराइतो आहियां कि उन्हनि एतिरी इंफॉर्मेशन ॾिनी लॉ जे डिग्री जे लाइ ऐं उन्हनि जे अवेन्यूज़ स्कॉलरशिप सभिनी जे लाइ या सभिनी जे लाइ मुस्तफ़ीद आहे मां बीइंग एज अ चेयरमैन सना मेंबरशिप कमेटी जे लाइ जेके बि हाज़रीन नाज़रीन हिते नॉर्थ अमेरिका जा आहिनि मां उन्हनि खे गुज़ारिश कंदुसि त जेके मेंबर न आहिनि त उहे मेंबर थियनि त इन ऑर्गेनाइज़ेशन खे अञा वधीक मज़बूत करे ऐं वधीक रिसोर्सिस पैदा करे ऐं वधीक नॉलेज इनपुट करे सभिनी सिंधियुनि खे मुस्तफ़ीद कयूं थैंक you very much Ada Gafar thank you final words still इलाही टाइम थी वियो आहे असां इलाही टाइम अॻिते हलिया विया आहियूं पर सेशन एॾो इंफॉर्मेटिव हुयो क्वेश्चन्स अहिड़ा अचनि था पिया वञनि ऐं जेतिरो घणो ओतिरो थोरो पियो लॻे सो जेतिरा स्पीकर्स ॻाल्हाइनि पिया मूंखे त लॻे पियो त अञा बि वधीक हुजे इंफॉर्मेशन त वधीक सुठो आहे अदा मुश्ताक तव्हां कुझु चवणु चाहींदो या असां पंहिंजो सेशन एंड कयूं Thank you very much, everyone. Thank you very much, speakers, Ada Wasim, Ada Ali, and Ada Asad. Thank you very much for your time. I really appreciate that. Thank you very much for wonderful information. Thank you. Thank See you, you ma'am. again sometime for a new session, a new topic.